अस्सलाम वालेकुम जी। वेखो पंजाब चैनल ते जी आयां नूं सोहणियो जिउंदे वास्ते रहो। माशाअल्लाह रौनकां लगियां बजुर्गां दियां। एक टोटका तुहानूं असीं देण लगे हां कि जिन्हां लोकां नूं हिचकी लग जे, हिटकी जिन्हों कहिंदे ने, ये बंद ना होए ते तुसीं बड़ी कोशिश कर लवो साह घुट के भी या होर चीज़ां भी इस्तेमाल करके दवाई लैके भी नहीं आराम आ रहा। राती जनाब अली साडे एक जना इत्थे मुंडे नूं हिचकी लग गई, ना रुके, बड़ी ओहदी दवाई भी लई, भज्जे हाँ, नहीं आराम आया। आखिर यह टोटका असीं आजमाया, अल्लाह सोने ने करम कर दिता। वो टोटका किहड़ा तुहानूं दस्सण लगे हां। लो चैनल ते नवें हो तो सबसक्राइब कर लो, वीडियो नूं लाइक करो, कमेंट बॉक्स में तुसीं भी अपनी राय जरूर दिया करो। अच्छा जी, करना तुसीं इस तरह है कि एक चम्मच तुसीं चीनी लैनी है, खंड है जी, ते जिहड़ा लूण है ना वो तुसीं 2 चूंडियां लैना बस। इन्हां दोनों चीज़ों नूं तुसीं मिक्स कर लेना। मिक्स करन तो बाद इनू तुसीं मूँह सुट्टना ते इनू चूसना शुरू कर देना। पानी शानी नहीं पीना। जिन्नी मर्जी बेशक तुहानूं 12 घंटे लंघ गए ने, हिटकी दा आराम नहीं आ रहा, ए चूसन दी देर होएगी तो इंशाअल्लाह ताला वेखना कि उस वेले हिटकी खलो जाएगी। ये अजमूदा नुस्खा है, तुसीं करो, इंशाअल्लाह ताला वेखना करम हो जाएगा।